ओ डबल एस सी, ओ ट्रिपल एस सी, ओ पी एस सी, जोटा कि सी जी एल, डब्ल्यू पी ओ, ये समस्त ओडिया विपरीत अर्थ बहुत इम्पोर्टेंट। आज आम ओडिया विपरीत अर्थ डिस्कसन करवा। अरुणी ऋणी, अकंटक कंटक, अकपट कपट, अकर्म कर्म, अकातर कातर, अक्लांत क्लांत, अग मूल, अग्र पश्चात मूल, अचिंतन्य चिंतन्य, अणु बृहत्, अत्याहारी अल्पाहारी, अत्युच्च अनुच्च, अर्ध ऊर्ध्व, अधम उत्तम, अधमर्ण उत्तमर्ण, अधमांग उत्तमांग, अपराजित पराजित, अपराधी निरपराध, अपाय उपाय, अपेक्षा उपेक्षा, अप्रतुल प्रतुल, अवसन्न प्रसन्न, अबाध्य बाध्य, अविचार विचार, अविरोधी विरोधी, अभागा भाग्यवान, अभिज्ञ अनभिज्ञ, अभ्यस्त अभ्यस्त अनभ्यस्त, अमंगल मंगल, अमर्त्य मर्त्य, अमनोयोगी मनोयोगी, अमृत विष, अधमांग उत्तमांग, अधा पूरा, अधिक अनधिक उणा, अनावृष्टि अतिवृष्टि, अनुकूल प्रतिकूल, अनुग्रह निग्रह, अनुरक्त विरक्त, अनुराग विराग, अनुलोम विलोम प्रतिलोम, अंतरंग बहिरंग, अंधकार आलुओ अंधारर आलुओ, अपचय उपचय, अमृत विष, अल्प बहुत, अल्पहारी बहुहारी, अरुआ उषुना, अरुचि रुचि, अर्थ अनर्थ, अर्थी प्रत्यार्थी, अर्पण प्रत्यार्पण, अल्पजीवी दीर्घजीवी, अलिक सत्य, अलणा लुणिया, आलोडा लोडा, असन अनसन, अशरीरी शरीरी, अवसन्न सवर्ण, असती सती हेब, असल नकली, असहिष्णु सहिष्णु, असीम ससीम, अस्त्र शस्त्र हेब, अस्वीकार स्वीकार, अहंकारी निरहंकारी अहंकारी निरहंकार, अहिंस्र हिंस्र, आईन बेआईन, आकाश पाताल, आकंचन प्रसारण, आग पछ, आचार अनाचार, आमिष निरामिष, आय व्यय, आयत्त अनायत्त, आरंभ शेष, आरोहण अवरोहण, आशा निराशा, आशीर्वाद अभिशाप, आश्रय निराश्रय, आस्तिक नास्तिक, इच्छा अनिच्छा, इतर भद्र, इष्ट अनिष्ट, इह पर, उच्च नीच, उठाणी गढ़ाणी, आदान प्रदान, आदि अनादि अंत हेब, आद्य प्रांत, आर्द्र शुक्ल, आनंद निरानंद, आपणा पर, आवरण अनावरण, आबादी अनाबादी, आवाहन विसर्जन हेब, आविर्भाव तिरोभाव। एटा मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन परीक्षा आसे। आबिल अनाबिल, आवृत अनावृत, आमदानी रप्तानी, उत्कर्ष अपकर्ष, उत्थान पतन, उदय अस्त, उद्वेग निरुद्वेग, उदार अनुदार, उदीची आवाची, उन्नत अनुन्नत, उन्नति अवनति, उन्मीलित मुद्रित हेब, उपर तल, उर्वर अनुर्वर, उहा पोता, उत्साह निरुत्साह, ऋणी अनृण, रत अनृत, एक अनेक हेब, ऐक्य
ଅନ୍ୟାକ୍ୟ ହେବ। ଅହିକ୍ୟ ପାରିତ୍ରିକ ହେବ। ଓଡ଼ିଆ ଅଣ ଓଡ଼ିଆ। ଓଦା ଶୁଖିଲା ହେବ। ଔଚିତ୍ୟ ଅନୁଚିତ। କଠିନ କୋମଳ ହେବ। କଠୋର କର୍କଶ ବା କୋମଳ ହେବ। କଞ୍ଚା ପାଚିଲା। କନିଷ୍ଠ ଜ୍ୟେଷ୍ଠ ହେବ। କପଟୀ ନିଷ୍କପଟ ବା ସରଳ ହେବ। କମ୍ ବେଶୀ। ଖରାପ ଭଲ। ଖଲ ସାଧୁ। ଖାଣ୍ଟି ଭେଜାଲ। ଖାତକ ମହାଜନ। ଖାଲ ଢିପ। ଖିଆ ଅଖିଆ। ଖୋଲା ମୁଦା। ଗତ ଆଗତ ହେବ। ଗଭୀର ଅଗଭୀର। ଗମନ ଆଗମନ। ଗରିବ ଧନୀ। ଗରିମା ଲଘିମା। ଗାଧୁଆ ଅଗାଧୁଆ ହେବ। ଗୁଣ ଦୋଷ। କସୁର ବେକସୁର ହେବ। କାରଣ ଅକାରଣ। କାଲି ଗୋରି। କିଣା ବିକା। କୀର୍ତ୍ତି ଅକୀର୍ତ୍ତି ବା ଅପକୀର୍ତ୍ତି ହେବ। କୁକର୍ମ ସୁକର୍ମ। କୁଟିଳ ସରଳ ହେବ। କୃତକାର୍ଯ୍ୟ ଅକୃତକାର୍ଯ୍ୟ ହେବ। କୃତଜ୍ଞ ଅକୃତଜ୍ଞ ବା କୃତଘ୍ନ ହେବ। କୃପଣ ବାଦନ୍ୟ ବା ଦାନୀ ହେବ। କ୍ରିୟା ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଖଟା ମିଠା। ଖରା ବର୍ଷା ହେବ। ଗାଧୁଆ ଅଗାଧୁଆ। ଗୁଣ ଦୋଷ ହେବ। ଗୁଣୀ ନିର୍ଗୁଣ। ଗୁରୁ ଲଘୁ ଶିଷ୍ୟ ହେବ। ଗୃହୀ ସନ୍ନ୍ୟାସୀ। ଗୋପନୀୟ ପ୍ରକାଶ୍ୟ। ଗୋଲିଆ ସଫା ବା ପରିଷ୍କାର ହେବ। ଗ୍ରାମ୍ୟ ବନ୍ୟ ହେବ। ଘନ ତରଳ ହେବ। ଘର ବାହାର ହେବ। ଚଞ୍ଚଳ ମଠ ବା ଧୀର ହେବ। ଚତୁର ଅଚତୁର ବା ବୋକା ହେବ। ଚିକ୍କଣ ଅଚିକ୍କଣ ହେବ। ଚିନ୍ତା ଅଚିନ୍ତା। ଚିହ୍ନା ଅଚିହ୍ନା। ଚେତନ ଅଚେତନ ହେବ। ଚେମଡ଼ା ମସ୍କା ହେବ। ଚୋର ସାଧୁ ହେବ। ଛୁଆ ଅଛୁଆ। ଛୋଟ ବଡ଼। ଜଡ଼ ଚେତନ। ଜଣା ଅଜଣା। ଜନ ଗହଳି ଜନ ବିରଳ ହେବ। ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ବା ମରଣ ହେବ। ଜବାବ ବେଜବାବ। ଜମା ଖର୍ଚ୍ଚ ହେବ। ଜୟ ପରାଜୟ। ଜଳ ସ୍ଥଳ ହେବ। ଜାତ ମୃତ ହେବ। ଜାଗ୍ରତ ସୁପ୍ତ ହେବ। ଜୀବନ୍ତ ମୃତ। ଜୀବିତ ମୃତ। ଜୀର୍ଣ୍ଣ ଅଜୀର୍ଣ୍ଣ ହେବ। ଜୁଆର ଭଟ୍ଟା ହେବ। ତିରସ୍କାର ପୁରସ୍କାର। ତିରସ୍କାର ପୁରସ୍କାର ହେବ। ତିରୋଧାନ ଆବିର୍ଭାବ। ତୁଳସୀ ବିଛୁଆତି। ତୁଷ୍ଟ ରୁଷ୍ଟ। ତେଲିଆ ନୁଖୁରା। ତୋଷ ରୋଷ। ଥଣ୍ଡା ଗରମ। ଥୟ ଅଥୟ। ଦଡ଼ ଫଟା ବା ଭଙ୍ଗା ହେବ। ଦୟାଳୁ ନିର୍ଦ୍ଦୟ। ଦରକାରୀ ଅଦରକାରୀ। ଦାତା ଗ୍ରହୀତା। ଦୀର୍ଘ ହ୍ରସ୍ୱ ହେବ। ଦୁଃଖ ସୁଖ। ଦୁର୍ଦ୍ଦାନ୍ତ ନିରୀହ ହେବ। ଦୁର୍ବଳ ସବଳ। ଦୁର୍ଭିକ୍ଷ ସୁଭିକ୍ଷ ହେବ। ଦୁର୍ଲଭ ସୁଲଭ ହେବ। ଜୁଆର ଭଟ୍ଟା। ଜ୍ୱଳନ୍ତ ନିର୍ବାପିତ ହେବ। ଝଙ୍କାଳିଆ ଥୁଣ୍ଟା। ଜ୍ଞାତ ଅଜ୍ଞାତ। ଜ୍ଞାନୀ ଅଜ୍ଞାନ ହେବ। ଟାଣ ନରମ। ଠିକ୍ ଭୁଲ। ଡର ସାହସ। ଡେଙ୍ଗା ଗେଡ଼ା ବା ବାଙ୍ଗରା ହେବ। ଢଙ୍କା ଅଢଙ୍କା। ତବତ ପଖାଲ ହେବ। ଦୁର୍ଲଭ ସୁଲଭ ହେବ। ଦୁଷ୍କୃତି ସୁକୃତି ହେବ। ଦୁଷ୍ଟ ଶିଷ୍ଟ ହେବ। ଦୂର ନିକଟ। ଦେଣା ପାଉଣା ହେବ। ଦୈର୍ଘ୍ୟ ପ୍ରସ୍ଥ ହେବ। ଦୋଷୀ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ହେବ। ଧନୀ ନିର୍ଧନ ବା ଦରିଦ୍ର ହେବ। ଧର୍ମ ଅଧର୍ମ। ଧାନ ବାଲୁଙ୍କା। ଧାରୁଆ ଦନ୍ତଡ଼ା ହେବ।